नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे मोरो खां ख़बर ॾींदा हलूं त मोरो शहर जे बांदी रोड ते 4 महीने खां सफ़ाई न थियण ऐं गंदगी ऐं तलाहनि जी सूरत में बीठल गंदे पाणी जे आज़ार ख़िलाफ़ दुकानदारनि ऐं शहरनि रवासियुनि पारां म्यूनिसिपल कमेटी जे इंतिज़ामिया ख़िलाफ़ एहतजाज मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई। हिन मौक़े ते अॻुवाणनि अवामी तहरीक वर्कर्स पार्टी सिंध जे जनरल सेक्रेटरी कामरेड यूनुस राओ, शहरी एहतियात जे बरकत अली चन्ना, पीपी शहीद भुट्टे जे माज़ अली सहतो, दुकानदारनि मीर नवाज़ अब्बासी, मोहम्मद यूनुस राओ, रफ़ीक मशोरी, मोर कोराई, नदीम कलोड़ो, आशिक अली मेमण, खादिम चौहान, अली मुराद ॾाहिरी ख़िताब कंदे सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चवनि त बांदी रोड ते गटर ऐं नालियुनि जो गंदो पाणी तलाहनि जी सूरत में बीठल आहे। गंदगी जा ढेर लॻल आहिनि। सॼो बांदी रोड ऐं गंदगी जी लपेट में अची वियो आहे, जंहिं करे कारोबार पिणु ठप थी वियो। अच वञण जा रस्ता पिणु बंदि थियण सबबि असां शहरनि जो जीअण जंजाल थी वियो आहे। म्यूनिसिपल इंतिज़ामिया को बि तवजो नथी ॾे। सफ़ाई कंदड़ अमलो बि ग़ाइब थी वियो आहे। 4 महीननि खां सफ़ाई न थियण जूं शिकायतूं म्यूनिसिपल जे चेयरमैन, CMO ऐं TMO वटि वञी कयूं आहिनि, पर कूड़ा दिलासा ॾेई हर दफ़े मोटाए वञे थो। हिन चयो आहे त करोड़ रुपयनि जी बजट अचण बावजूदि शहर गंदगी ऐं गटरनि जे पाणी जे लपेट में ख़बर न आहे त आयल पैसा किथे ख़र्च कया वञनि था, रुगो लुट मार में मसरूफ़ आहे। हिन चयो आहे त वधंदड़ गंदगी ऐं गटरनि जो पाणी पीअण करे बदबू थिए थी, जंहिं मां असां शहरी ऐं मासूम ॿारड़ा, औरतनि, मर्दनि बीमारियुनि में वठिजी विया आहियूं ऐं पीअण जे पाणी ज़हरीलो बणिजी वियो आहे। हिन मुतालबो कयो त बांदी रोड ते सफ़ाई कराई ऐं गंदे पाणी नेकाल कराए परेशानी खां बचाए वञे, न त एहतिजाज जो सिलसिलो वधायो वेंदो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, YouTube पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।